महीना चले वाला सामान के हाथ गोड़ मुंह में पोत के और घर वाला 5 मिनट में खत्म कर देला। के बैठ के अपन चाय पियब ओकरा बादे कोनो काम कर। सोना गजब मेरा रुबिया भाई, कोना बात पे कब भड़क जाई समझे में नहीं क्या आवत। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। था आज लेके आयल बानी आप सब खातिर एगो नया ट्रेलर के रिव्यू, जो कि बा भोजपुरी जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी और आम्रपाली दुबे जी के। जी हाँ, फिल्म के नाम बा मैं मायके चली जाऊंगी और एकर जोन ट्रेलर बा आप लोग जे देख सकतानी यशी फिल्म्स यूट्यूब चैनल पर, जो कि अभी कुछ समय पहले ही रिलीज भइल बा। जोना के डायरेक्टर बाड़े इम्तियाज शेख बंटी जी और एकर कथा पटकथा सब उहे लिखले बाड़े। तो कहानी बा एगो ऐसन लाइन मैन के जोना के रोल निभौले बाड़े निरहुआ जी, और उनका के हो जाला आम्रपाली दुबे जी से प्यार। सारा कुछ अच्छा से होखेला, बियाह शादी हो जाला, ओकरा बाद शुरू होला असली दिक्कत कि जौन ससुराल वाला रहेला उ जोन लड़की के नैहर से, यानी कि आम्रपाली दुबे बियाह में अपना नैहर से साड़ी साज सवार जो भी सामान लेके आए रहेली उ सब आपस में बांट लेला, और जौन मिक्सी ग्राइंडर वगैरह होला ओके संभार के रख दिहल जाला। लेकिन जो अगर कोनो लड़की मायका से सामान लेके आ रहल बाड़ी तो उम्मीद करेली कि माई बाप हमरा खातिर देले बाड़े और हमरा सुख सुविधा खातिर देले बाड़े। लेकिन यहाँ मिक्सी ग्राइंडर चूल्हा चौका सब कुछ मिलला के बाद नैहर से सारा काम ओके अपन देहाती तरीका से ही करे के पड़ेला, यानी कि मसाला पीसे के पड़ेला लोढ़ा पर, और एकरा अलावा बाकी सब काम अपना हाथ से करे के पड़ेला। और जौन शौक संवारे के सिंगार के सामान रहेला उ सब ओकर ससुराल वाला जोन दियादिन ननद ई सब रहेले सब जियान कर देली। तो ओसे दुल्हन काफ़ी ज़्यादा गुस्साली और घर के काम से काफ़ी ज़्यादा तंग होखेली, और यही कारण उ रूस के चल जाली नैहर। लेकिन ई बात फिल्म में दिखावल गया बा कि बियाह के बाद लड़की के जोन असली जगह बा उ ससुराल बा। अगर नैहर जैबू बिना बुलौले तो बहुत ही दशा होखेला और कोनो भी ना पूछेला। तो इहे कहानी ई फिल्म में ये ट्रेलर के जरिए दिखावल गया बा। फिल्म भी कुछ ही दिन में आप सबके बीच में टीवी पर आवे वाला बाड़ी। जी बाइस्कोप और यशी फिल्म द्वारा ये फिल्म के बनावल गई बा। तो बहुत ही शानदार पारिवारिक फिल्म वाला माहौल बा और बहुत ही अच्छा कॉन्सेप्ट पर ये फिल्म के बनावल गई बा। जोना में निरहुआ आम्रपाली दुबे के साथ बहुत सारा कलाकार बाड़े, जैसे अमित शुक्ला जी बाड़े और भी कलाकार बाड़े। तो अगर आप लोगन के ट्रेलर रिव्यू पसंद आयल बा और ट्रेलर देखे के बाद तो यशी फिल्म से यूट्यूब पर जाके देख ली, और ये रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करके शेयर जरूर कर देम और चैनल के सब्सक्राइब कर लेम। हम मिलम आप लोगन के को नया वीडियो में नया खबर के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।